हेलो फ्रेंड जय जगन्नाथ मुझे जाऊँ देखी कौन आज आम घरे हो देखिए आज आम घरे आज कौन हो लालू ये बही चलन तो देखिए आम घरे आज कौन खाया पीवा बंदोबस्त चली हकी बस भात खाऊँ हकी माँ ये करुच्ची कुंडा तोराणी गोलुची कौन हाँ कोलथ डाली आज खाईदे आ कौन हकी खाऊ पखाड़ पखाड़ आ कौन बैगण आलू भर्ता खाऊँ हकी कोलथ डाली हो कलरा भजा हम तेल बा ना कौन तेल कौन अल्प मैं तो कौन खाऊ पखाड़ आ कौन खाली पखाड़ देख मो बो ये कौन कर हाँ कौन करुचु कौन जाल घोरे रखुच वर्षा दिन पर